आकाशवाणी। खबरां पवन वर्मा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां खास-खास खबरां। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे पोलैंड गी लोड़चदा ऐ जे ओह् आतंकवाद गी दना बी नेईं बर्दाश्त करै ते कन्नै भारत दे गुआंढी देशें च आतंकवादी ढांचे गी बढ़ावा बी नेईं देऐ। भारत यूएई व्यापक रणनीतिक साझेदारी गी अग्गें बधाने लेई त्यार। यूएई दे राष्ट्रपति शेख मोहम्मद बिन जायद अल नेहान होर अज्ज अपने आधिकारिक दौरे पर नमीं दिल्ली पुज्जे। राई-बाई सरबंधी मंत्री शिवराज सिंह चौहान होरें विकसित भारत जी राम जी एक्ट बारै गलत जानकारी फैलाने दा इल्जाम लाया कांग्रेस उप्पर। भाजपा दे राष्ट्री अध्यक्ष चुनने लेई नामांकन दायर कीते गे। स्विट्जरलैंड दे दवास च शुरू होने आह्ले वर्ल्ड इकोनॉमिक फोरम च हिस्सा लैने लेई 100 शा मते भारतीय सीईओ ते सरकारी प्रतिनिधिमंडल पुज्जे। ते सुन्ने ते चांदी दी कीमतें च रिकार्ड उछाल, चांदी 3 लक्ख रपेऽ प्रति किलो ते सुन्ने दी कीमत 1.44 लक्ख प्रति 10 ग्राम पुज्जी गेई ऐ। हून खबरां तफसील कन्नै। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे पोलैंड गी लोड़चदा ऐ जे ओह् आतंकवाद गी दना बी बर्दाश्त नेईं करै ते कन्नै भारत दे गुआंढी देशें च आतंकवादी ढांचे गी बढ़ावा बी नेईं देऐ। पोलैंड दे उप प्रधानमंत्री ते विदेश मंत्री रादोस्वाफ सिकोरस्की हुंदे कन्नै अज्ज नमीं दिल्ली च बैठक दरान डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे पोलैंड लेई भारत दा इलाका कोई बेपंछाना इलाका नेईं ऐ ते ओह् बन्ने पारा आह्ले आतंकवाद गी लम्मे चिरै थमां चलदी आवा'रदी चुनौती कन्नै बी खरी चाल्ली बाकफ ऐ। उ'नें आखेआ जे दौनें पक्खें बश्कार गल्लबात च इलाकाई ते आलमी सतह दियें घटनाएं पर चर्चा होग। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे हाल दे समें च अमरीका ते फ्रांस च उ'नें यूक्रेन संघर्ष ते ओह्दे असर दे बारे च भारत दा नजरिया सांझा कीता हा। उ'नें आखेआ जे भारत गी जानी-बुज्झियै नशाना बनाना गैर मुनासिब ते बेन्यायी करने जनेहा ऐ। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे मध्य यूरोप च पोलैंड भारत दे सभनें शा बड्डे कारोबारी भ्याल चा इक ऐ। दौनें देशें बश्कार दबक्खी बपार 7 अरब डालर दा ऐ, जेह्दे च पिछले इक द्हाके दरान तकरीबन 200 फीसद दा बाद्धा दर्ज कीता गेआ ऐ। उ'नें दस्सेआ जे पोलैंड च भारत दी रास पूंजी 3 अरब डालर शा मती होई गेदी ऐ, जेह्दे नै पोलैंड च रोजगार दे केई मौके पैदा होए न। डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत दा मजबूत आर्थिक विकास, ओह्दे बजारै दा आकार ते रास पूंजी केंद्रित नीतियां पोलैंड दे कारोबारियें लेई बड्डे मौके उपलब्ध करोआंदा ऐ। संयुक्त अरब अमीरात दे राष्ट्रपति शेख मोहम्मद बिन जायद अल नेहान अज्ज स'ञां नमीं दिल्ली पुज्जी गे। यूएई दे राष्ट्रपति दे तौरा उप्पर पदभार सम्हालने दे बाद एह् उंदी त्री अधिकारिक भारत यात्रा ऐ ते पिछले इक द्हाके दरान भारत दा उंदा पंजमां दौरा ऐ। हवाई अड्डे पर पुज्जने पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उंदा सुआगत कीता। यूएई दे राष्ट्रपति हुंदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आवास पर मिलने दा कार्यक्रम ऐ। मेद ऐ जे इस दौरे कन्नै दौनें नेताएं गी भारत यूएई दी व्यापक रणनीतिक साझेदारी गी होर अग्गें बधाने ते क्षेत्रीय ते वैश्विक मुद्दें उप्पर विचारें दा आदान-प्रदान करने दा मौका थ्होग। अमरीका दे राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी शांति बोर्ड दा हिस्सा बनने लेई साद्दा दित्ता ऐ। एह् बोर्ड गाजा च स्थाई शांति आह्नने दी दिशा च कम्म करग। डोनाल्ड ट्रंप होरें इस सरबंधै च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी इक चिट्ठी भेजी ऐ, जिसी भारत च अमरीकी राजदूत सिर्जियो गौर होरें सोशल मीडिया पर सांझा कीता। अपनी चिट्ठी च ट्रंप होरें आखेआ जे मध्य पूर्व च शांति ब्हाल करने ते कन्नै गै वैश्विक संघर्ष दे हल आस्तै इक साहसिक नमें नजरिये गी अपनाने दे जतन च मोदी होरें गी अपने कन्नै शामल होने आस्तै साद्दा देना उंदे लेई बड़े मते सम्मान दी गल्ल ऐ। ट्रंप होरें गाजा पट्टी च इजरायल ते हमास बश्कार युद्ध विराम समझौते दे दूए गेड़ दे तैह्त इस बोर्ड दा अनावरण कीता हा। एह् खबरां तुस आकाशवाणी थमां सुना करदे ओ। केंद्री बिजली मंत्री मनोहर लाल होरें अज्ज आखेआ जे देश दी बिजली वितरण उपयोगिता च 2024-25 च 2700 करोड़ रपेऽ शा मता दा मुनाफा दर्ज कीता गेआ ऐ। मंत्री होरें एह् गल्ल नमीं दिल्ली दे आईआईटी दिल्ली कैंपस च Centre of Excellence for Power and Regulation दा उद्घाटन दौरान करदे होई आखी। उनें इस गल्ल उप्पर जोर पांदे होई आखेआ जे सरकार अगले बजट सत्र दौरान बिजली कनून च इक संशोधन पेश करग, जेह्दे कन्नै इस क्षेत्र गी कोई बी नकसान नेईं होग। The Centre of Excellence for Power and Regulation बारै बोलदे होई मंत्री होरें दस्सेआ जे एह्दे कन्नै बिजली क्षेत्र च मते म्हत्तव आह्ले नियमन सुधार औङन, जेह्दे कन्नै देसै गी फायदा होग। राई-बाई ते करसान कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान होरें कांग्रेस पार्टी उप्पर विकसित भारत जी राम जी अधिनियम गी लेइयै देसै दी जनता गी गुमराह दा आरोप लाया। अज्ज नमीं दिल्ली च चौहान होरें गलाया जे मनरेगा तैह्त कांग्रेस आसेआ दित्ते गेदे अधिकार छड़े कागजें तक्कर गै सीमित रेह् हे। उनें गलाया जे कांग्रेस ने अपने विचारें, विचारधारा ते आदर्शें गी त्यागी दित्ते दा ऐ ते देशै दे विकास जां गरीबें दे कल्याण कन्नै उंदा कोई लैना-देना नेईं ऐ। केंद्री मंत्री होरें गलाया जे एह् अधिनियम पूरे देसै च लागू होग ते हर इक ग्राम पंचैत एह्दे दायरे च औग। उनें गलाया जे विकसित भारत जी राम जी अधिनियम तैह्त हर इक ग्रामीण परोआर गी घट्ट शा घट्ट 125 दिनें दा मजूरी रोजगार यकीनी बनाया गेआ ऐ। एह्दे शा पैह्ले मनरेगा च 100 दिनें दा रोजगार मिलदा हा। बीजेपी दे राश्ट्री अध्यक्ष दे चुनां लेई नामांकन दायर करने दी प्रक्रिया नमीं दिल्ली च पार्टी दे मुख्यालय च शुरू होई गेई ऐ। चुनावी कार्यक्रम दे मताबक अज्ज संझां 4 बजे तक्कर नामांकन दायर कीते गे। अमित शाह, राजनाथ सिंह, जे पी नड्डा, नितिन गडकरी, जी किशन रेड्डी, मनोहर लाल खट्टर सनें केईं केंद्री मंत्री पार्टी दे मुख्यालय पुज्जे। हरियाणा दे मुक्खमंत्री नायब सिंह सैनी, मध्य प्रदेश दे मुक्खमंत्री मोहन यादव, गोवा दे मुक्खमंत्री प्रमोद सावंत ते राजस्थान दे मुक्खमंत्री भजन लाल शर्मा होर बी पार्टी मुख्यालय पुज्जे। नामांकन वापस लैने दा समां अज्ज संझा 6 बजे तक्कर हा। नामांकन प्रक्रिया पूरी होने दे बाद जेकर लोड़ पौग तां कल मतदान होग। बीजेपी दे नमें राश्ट्री अध्यक्ष दी आधिकारिक घोशणा उस्सै दिन कीती जाग। चुनां आयोग औंदे बुधवार थमां नमीं दिल्ली दे भारत मंडपम च भारत अंतर्राश्ट्री लोकतंत्र ते चुनां प्रबंधन सरबंधी सम्मेलन दी मेजबानी करग। 3 दिन दा एह् सम्मेलन लोकतंत्र ते चुनावी प्रबंधन दे खेतर च भारत आसेआ आयोजित अपनी किस्मै दा हुनै तक्कर दा सभनें शा बड्डा वैश्विक सम्मेलन होग। एह्दे च दुनिया भरै दे 70 शा मते मुल्खें दी अगुवाई करने आह्ले तकरीबन 100 अंतर्राश्ट्री डेलीगेट ते हिस्सा लैने दी मेद ऐ। इस सम्मेलन च अंतर्राश्ट्री संगठनें दे नुमाइंदे, भारत च स्थित विदेशी मिशन ते चुनां खेतर कन्नै जुड़े दे शिक्षाविद ते कम्म करा'रदे माहिर विशेषज्ञ बी शामिल होङन। चुनां आयोग बक्ख-बक्ख देशें च चुनां प्रबंधन कन्नै जुड़ी दियें चुनौतियें पर चर्चा ते सैह्योग गी अग्गें बधाने आस्तै चुनां प्रबंधन निकाय दे कन्नै 40 शा मती दबक्खी बैठकें दा बी आयोजन करग। देसै दे पंज केंद्र शासित प्रदेशें दे लेफ्टिनेंट गवर्नर जां प्रशासकें गी हून एह् इख्तियार दित्ते गे न जे ओह् सरबंधत अधिकारियें गी अधिकृत करी सकदे न जे ओह् कैंसर ते शुगर जनेही किश खास बमारियें दे इलाज लेई जादूई उपाऽ ते इलाज दा दावा ब'न्ने आह्ले ते लोकें गी गुमराह करने आह्ले इश्तिहारें कन्नै सरबंधत इमारतें दी तलाशी जां उत्थै रक्खेआ गेदा कोई बी रिकार्ड जब्त करी सकदे न। गृह मंत्रालय पासेआ हाल च गै सरकारी गैजेट च अधिसूचित इक हुक्मै च सरकार ने जम्मू कश्मीर, लक्षद्वीप, चंडीगढ़, दादरा ते नगर हवेली, दमन ते दीव ते पुडुचेरी केंद्र शासित प्रदेशें दे लेफ्टिनेंट गवर्नर जां प्रशासकें गी एह् इख्तयार दित्ते न। एह् खबरां तुस आकाशवाणी थमां सुना करदे ओ। स्विट्जरलैंड दे दावोस च 19 शा 23 जनवरी तक्कर होने आह्ले विश्व आर्थिक मंच यानी वर्ल्ड इकनामिक फोरम दी 56मीं बैठक च 100 शा मते मंत्री ते वरिष्ठ अधिकारी हिस्सा लैङन। प्रतिनिधिमंडल दा नेतृत्व दुबई सांस्कृतिक ते कला प्राधिकरण दी अध्यक्ष शेख लतीफा बिन मोहम्मद बिन रशीद अल मखतूम होर करङन। दोवास च संयुक्त अरब अमीरात दे एजेंडे च मनुक्खी ते विकास सरबंधी मुद्दे प्रमुख रौह्ङन। अमरीकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होरें ग्रीनलैंड कन्नै जुड़े दे विवाद गी लेइयै केईं यूरोपी मुल्खें उप्पर नमें टैरिफ लाने दी धमकी देने मगरा निवेशकें दी सेफ हैवन असैट्स दे चलदे अज्ज सुन्ने दे ते चांदी दी कीमतें च रिकार्ड तेजी आई ऐ। मल्टी कमोडिटी एक्सचेंज च सुन्ना 1.68 फीसदी बधियै 1,44,905 रपेऽ प्रति 10 ग्राम होई गेआ ऐ, जिसलै के एमसीएक्स च चांदी च 4.39 फीसद दी बढ़ोतरी होई ऐ ते चांदी 3,00,400 रपेऽ प्रति किलो होई गेई ऐ। स्पेन च कल संञा दक्खनी हिस्से च दो तेज रफ्तार रेलगड्डियें टक्करे दे बाद अजें तक्कर 39 लोकें दे मारे जाने दी पुश्टी होई ऐ ते मते सारे लोकें दे जख्मी होने दी खबर ऐ। रेल नेटवर्क ऑपरेटर दे मताबक एह् घटना एडामुज कस्बे दे कोल होई, जिसलै इक तेज रफ्तार रेलगड्डी पटरी उप्पर उतरी गेई ते कन्नै आह्ली पटरी उप्पर डिग्गी गेई ते दूई बक्खिया आवा करदी इक ट्रेन बी पटरी थमां उतरी गेई। आपात सेवाएं दा आखना ऐ जे घट्टोघट्ट 73 लोक गंभीर तौरा पर जख्मी होई गे न ते बचाव दल बोगियें च फसे दे लोकें गी बाह्र कड्ढा करदी ऐ। ईरान च इस म्हीने च चला'रदे विरोध प्रदर्शन च 500 सुरक्षाकर्मी सनें 5000 लोक मारे गे न। इक सरकारी सूत्र आसेआ दस्सेआ गेआ ऐ जे ईरान गी ल्हाने आह्ले इस विरोध प्रदर्शन च मारे गेदे लोकें दी गिनतरी दा आंकड़ा अजें तक्कर सारें शा मता ऐ। ईरानी अधिकारी ने मारे गेदे लोकें दा जिम्मेवार इजरायल ते विदेशी सशस्त्र समूहें गी ठर्हाया ऐ। तेहरान च 28 दिसंबर गी ईरान दी मुद्रा रियाल दे क्रैश होने मगरा विरोध प्रदर्शन शुरू होई गे हे ते प्रदर्शन तेजी कन्नै सर्वोच्च नेता आयातुल्ला अली खामेनी दे खलाफ इक सरकारी विरोध आंदोलन च बदली गेआ। किश्तवाड़ जिले दे उच्चे प्हाड़ी जंगली इलाके च छपे दे आतंकवादियें दे इक समूह दा पता लाने ते उंदा सफाया करने लेई अज्ज बडलै सुरक्षा बलें दा घेराबंदी ते तपाशी अभियान फ्ही शुरू होई गेआ ते एह्दे च फौजी हैलीकाप्टरें दी मदाद बी लैती गेई। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, जिले दे छात्रू इलाके च सोनार ग्रां च सुरक्षा बलें ते इस अभियान गी न्हेरा ते दुर्गम प्हाड़ी इलाके होने दे चलदे कल चिरें रातीं रोकी दित्ता गेआ हा। कल इस अभियान दरान छिड़े दे टाकरे च सुरक्षा बलें दे अट्ठ जवान आतंकवादी आसेआ कीते गेदे ग्रनेड हमले च जख्मी होई गे हे। जख्मी होए दे इनें जवानें दा अस्पताल च इलाज चला'रदा ऐ। अज्ज बडलै लोऽ होंदे गै फौज, पुलस ते नमीं फौज बलें दियें सांझी टीमें च इस अभियान गी फ्ही शुरू करदे होई घेराबंदी होर सख्त करी दित्ती तां जे आतंकवादी कुसै मौके दा फैदा ठुआइयै नस्सी नेईं सकन। इस घने जंगली इलाके च छप्पे दे आतंकवादियें दा पता लाने लेई ड्रोन ते खोजी कुत्ते दे इस्तेमाल दे कन्नो-कन्नी फौजी हैलीकाप्टरें दा बी इस्तेमाल कीता जा'रदा ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे पोलैंड गी लोड़चदा ऐ जे ओह् आतंकवाद गी दना बी नेईं बर्दाश्त करै ते कन्नै भारत दे गुआंढी देसै च आतंकवादी ढांचे गी बढ़ावा बी नेईं देऐ। भारत-यूएई व्यापक रणनीतिक साझेदारी गी अग्गें बधाने लेई त्यार। यूएई दे राष्ट्रपति शेख मोहम्मद बिन जायद अल निहान होर अज्ज अपने अधिकारिक दौरे पर नमीं दिल्ली पुज्जे। राई-बाई सरबंधी मंत्री शिवराज सिंह चौहान होरें विकसित भारत जी राम जी एक्ट बारै कांग्रेस दी गलत जानकारी फैलाने पर इल्जाम लाया। भाजपा दे राष्ट्री अध्यक्ष चुनने लेई नामांकन दायर कीते गे। स्विट्जरलैंड दे दवास च शुरू होने आह्ले वर्ल्ड इकनामिक फोरम च हिस्सा लैने लेई 100 शा मते भारती सीईओ ते सरकारी प्रतिनिधिमंडल पुज्जे। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।